आप सभी के नमस्कार प्रणाम बा। और एकदम नया नया टीम के ओर से नया नया गीत भजन तुलसीदास बाबा जी के जा रहा बा। और एक गीत में दिनेश शाह जी, सीताराम वर्मा जी और रवि जी साथ देता नहीं दास खुद एक गीत के गा रहा बा। आप सभी के प्यार आशीर्वाद दुलार मिले के चाहिए। आप सभी भजन के सुनी, कुछ गलती हो तो माफ कर दे। जय जय श्री राम। आत्मा राम के हुलसी जासे जन्म लिए कवि तुलसी, और जिनके लेखनी के गाथा गावे सारा संसार। भैया तुलसीदास जी का समय इतना मजबूरी में बीतल, इतना गरीबी में बीतल कि दास के कह के पड़ गल कि घूमे नगर नगरिया बेचारा तुलसी, घूमे नगर नगरिया बेचारा तुलसी। हो बेचारा तुलसी, हो बेचारा तुलसी, हो बेचारा तुलसी, घूमे नगर नगरिया बेचारा तुलसी। भैया समय बहुत दुखद बा, समय धीरे धीरे बीत रहल बा, लेकिन समय केहू के ना होला, वो अपन कारनामा करके ही छोड़ला। देते जन्म माता मर गई बपई स्वर्ग सिधारी राम। समय के ऐसन आफत आइल घुमेला मारा मारी राम। छाई गम के बदरिया बेचारा तुलसी, घूमे नगर नगरिया बेचारा तुलसी, घूमे नगर नगरिया बेचारा तुलसी, घूमे नगर नगरिया बेचारा तुलसी। ओ बेचारा तुलसी, हो बेचारा तुलसी, हो बेचारा तुलसी, हो बेचारा तुलसी, हो बेचारा तुलसी, घूमे नगर नगरिया बेचारा देखा। समय के परिवर्तन देखा, समय के खेल देखा, समय का कारनामा देखा कि तुलसीदास जी के जन्म लेकर माता जी स्वर्ग चली गई, और कुछ ही दिन के बाद बाप भी स्वर्ग में चले गए। अब बेचारा अकेले बचे। तब हुआ का, संत लोग बहुत प्रेम से सुना, बहुत अच्छा बात बा भइल का। पालन पोषण गांव के लोगवा करके कैलन भारी राम। देखा विपत में ही कबो कबो समय बड़ा मजादार आ जाला। एक रही बात भयल का, तब रत्ना से शादी भइले घर में अइली नारी। तब रत्ना से भइले शादी घर में अइले नारी।